इश्यूज भरपूर आहा. मादयाचो इश्यू आहा, आख्या गोंयभर उज पेटलो तेज इश्यू आहा. वॉटर स्पोर्ट्स जे आहा आमगेले ते जेल हाडूं सोदता. जो एक्झिस्टींग जे ऑपरेशन सिस्टम आहा, क्यू सिस्टम मॅन्युअली चलोवपाचें, तो इश्यू आहा. शेक ओनर्सागे जी पॉलिसी आहा, मॉड्यूल बीच शेक्स इंट्रोड्यूस करूंक सोदता गव्हर्मेंट, सो हे शेक ओनर्सागे इश्यू आहा. टॅक्सी ड्रायव्हर्सांगे जे सबसिडी आहा, तो सबसिडी इश्यू आहा. तेच भाशेन there are several issues related to Goan farmers, traditional Goan businessmen who are running the business, youth related issues. So there is fear overall in the mind of the people की गोंया जे चलता ते कांयच सारकें ना. आणि again and again we are just living in revised false hopes. As I talk to you, मुगे western bypass on stilts वाची डिमांड मागून 5 वर्स लोक थकलो, but still कोर्टांत वचोन हे वचोन ते वचोन वेस्टर्न बायपास ऑन स्टिल्स ऑल्सो इज नॉट हॅपनिंग नाव. सो द होल थिंग इज पीपल आर एक्चुअली फेड अप विथ होल इश्यूज ऑफ गोवा आणि इश्यूज इंट्रोड्यूस करीत आहा. इन द लास्ट 1 year यू हॅव सीन डबल ट्रॅकिंगाचो तो 3 linear प्रोजेक्ट्साचो इश्यू, रिवर सालाचो इश्यू. So many things are happening. So there is so many issues and the time is very short. What is there is so short that फाल्यांचो दीस बिस्तोच काबार जातलो on Monday, the first day. And we just got little time calling attentions and 0 hour एक करू मेळटा. So I think the time is short, issues are more, but we will try to make it compact where people can hear our voices and आम्ही assurances घेवपाक try करतले so that we can work on getting those assurances fulfilled.